हमर जिंदगी म का होही, जब हमन एक ठन बड़े से मुसीबत में होवन, त परमेश्वर का ओला रोकही? मोला ये विचार पसंद है। बाइबल कहिथे कि चोर आथे हत्या, चोरी अउ विनाश बर। फेर यीशु ह कहिस, "मैं आया हूं," अउ तब उ दैवी हस्तक्षेप मिलथे। शैतान अपन पूरा शक्ति ले विनाश करे ल चाहथे, अउ यीशु आथे अउ सब वो बात में हस्तक्षेप करथे अउ कहिथे, "मैं तेकर सेती आया हूं कि तुम्हर जीवन में आनंद अबड़ अकन होए, उ बहर के बाहर बहे ले गए।" अउ मैं आपसे कहल चाहूँ कि यदि आप ला जिंदगी महसूस होवत हे कि ओमे सिर्फ हवय विनाश अउ गरीबी अउ चिंता अउ बेचैनी हवय, रिश्ता में एक ठन समस्या अउ टूटे होए दिल हवय, यीशु आइस कि ते जीवन के आनंद लेवव। सबो समस्या ले छुटकारा नहीं भी मिले होए, तो भी जीवन के आनंद लेवव। परमेश्वर की अर्थव्यवस्था में वो पुनः निर्माण के प्रभु है। आज कॉन्फ्रेंस शुरू करत हमन भजन संहिता 23 में पढ़ेन कि वो प्राण ला पुनः निर्माण करथे। मोर मन घलोक टूट गए रहिस। मोर ददा मोला दूषित करिस अउ दाई ह मोला त्याग दिस अउ सामने दिखे वाले इंसान से मैं बिहाव कर लेंव, जो दूसर औरत मन संग लगे रहितिस अउ आखिर म जेल चल दिस। तब मैं 23 बरस के हो गेंव, मोर मन ह बिखर गे रहिस। मैं सही सोचेल घलोक नहीं जानत रहेंव, सबो कुछु मोर बर हमेशा गलत रहिस अउ मोर मनोबल कमजोर रहिस। मैं हार मानेल नहीं जानत रहेंव, मैं स्वीकार करेल नहीं जानत रहेंव। मैं जे चाहत हंव, ओकर बर हमेशा लड़े बर तैयार रहेंव कि मोला का चाही, का नहीं चाही। ईमानदारी ले कहिथंव, ओ ह मोर ला फिर से बनाइस, अउ मैं कइसे कह सकथंव कि परमेश्वर के बारे म मैं आभारी हूँ। मोर जीवन में एक अतेक बात कहूँ कि जे परमेश्वर एक झन बर करथे, वइसनेच ओ सबो झन बर करही, सबो झन बर करही। आप ला आज रात आगू बढ़ के ओला समझेल होही, ओकर ऊपर विश्वास करेल होही कि परमेश्वर बड़े से बड़े समस्या ला ठीक कर सकथे। मोला पसंद है यूहन्ना 4:4, हमन ईश्वर के विरोधी ला हटा के ओकर ऊपर जय पाए है, शैतान ऊपर। पहिली ले शैतान ला हरा दे गे हे, शैतान ला हराए नइ जावत हन। हमन पहिली ले शैतान ऊपर जय पाए हवन भाई, काबर कि जे तोर म है, वो ओकर से जे संसार म ह, बड़े है। पवित्र किताब कहिथे, हमन विज्ञाता मन ले घलोक बड़े हन, ओकर जरिए जे हमर से मया करथे। यदि परमेश्वर मोर संग है, त कोन मोर विरुद्ध होही? जानता, जब आप परमेश्वर ले जुड़ जात हव, त ओकर लेखा जोखा अलग है दुनिया के सबो लोग मन ले। ये दुनिया में आप ला समस्या है, समस्या, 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 विपत्ति, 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 समस्या, अउ उ सब मिलके अतेक बड़ मुसीबत बन जाथे। चलो देखथन ई नानकुन बही खाता ला, जे मैं ह बनाए हव परमेश्वर के लेखा जोखा दिखाए बर। यदि आप जेला देखहू, त मैं कहल चाहत हव, ओला समझ जाहू, ई सब समस्या है। सब समस्या है। देखो, कुछु जमा है अउ कुछु नइ है। कर्जा खतम होइस, कुल सहन नइ होथे, परमेश्वर ले छूट, समाधान, कृपा, दया, उम्मीद, विश्वास, मया, शांति। कुल जमा, राहत, कर्जा भर दिस, कुछु आजादी है, पूरा बचत आपके जीवन। आमीन। मैं ओकर बारे में सोचथव, जानथव, परमेश्वर ले जुड़ते ही सबो हिसाब बदल जाथे भाई। मोला पवित्र किताब के छोटे से वाक्य पसंद है, परमेश्वर, काबर कि मैं आप ला बतायल चाहत हूँ, चाहूँ कहूँ पर कुछ भी चलथे, परमेश्वर के हस्तक्षेप ले सबो कुछ बदल जाथे। पर आप ला ओकर हाथ के नीचे अपना सब देल चाही। प्रेरित मन के काम 7:9, हमन एला आपके स्क्रीन पर दिखाए जावत हन। प्रेरित मन के काम 7:9। अउ कुलपति मन ह यूसुफ ले ई करके ओला मिसर देश जाए वाले मन के हाथ बेचिस। फेर परमेश्वर, सबो झन कहव, फेर परमेश्वर, फेर परमेश्वर। यहाँ देखो, परमेश्वर के सबले छोट लइका। बाकी सबो भाई मन ओकर से डाह करत रिहिस, काबर कि वो अपन ददा के मयारू रिहिस। मोला नहीं लगथे एकर मतलब है कि बाकी बच्चा मन से ज्यादा ओला मया करथे, पर उ सबले छोट रिहिस, अउ शायद दूसरा मन के मुकाबला शायद थोड़किन ज्यादा पता होही। अउ जानथो, आप सबले छोट हो बच्चा मन के दल म, तो पूरा जिंदगी शायद सुनत रहूं कि ओ हाँ, तुम्हर करा सबो कुछु है, हमन ला तो मेहनत करे ल पड़िस, तोला तो बस सबो कुछु तैयार मिल जाथे भाई, का करो, सब मिल जाथे भाई तुमन ला। आमीन। हमर छोट टूरा एक दिन कह दिस, मैं पैदा होए त कैसे रोकतेंव भाई, मैं कुछु कर नहीं पाएंव। फेर यूसुफ घलोक वइसनेच रहिस, जानथो, उ सबले छोट रहिस। ओकर ददा ह ओला एक ठन खूबसूरत कोट दिस, अउ ओहा उ पहिनिस, अउ ओकर से ओकर भाई मन ह डाह पैदा करिस। अउ उ अतका नाराज होइस, अतका नफरत कि उ उठा ले गिस, अउ ओला दास मन के व्यापारी करा हाथ में बेच दिस। ओहा ओकर ददा से कहिस कि ओला जंगली जानवर ह मार डालिस, अउ ओमन संग लाइस ओकर खून सना कोट। फिर परमेश्वर के नजर यूसुफ ऊपर रिहिस, अउ परमेश्वर ओकर पे अनुग्रह करिस। कमाल के परमेश्वर है, अनुग्रह है भाई परमेश्वर के, हमर जिंदगी बदल जाथे, अउ जेमन ला ओकर ऊपर विश्वास होही, उ सबो झन ला अनुग्रह जरूर मिलही अपन जीवन में। हर रोज आप स्वीकार करके प्रार्थना करो, मैं जिहाँ जाहूँ, उहाँ मोला परमेश्वर के अनुग्रह मिलही, पक्का है। परमेश्वर ऐसे द्वार खोलही कि देख के आप ला मुंह खुल्ले के खुल्ले रह जाही भाई, पूरा मुंह खुल्ले रह जाही ऐसे। मोर टूरा ह बताइस कि पाछू हफ्ता हमर ऊपर अनुग्रह होए हे। अब भारत म एक ठन टूरी ला उच्च अधिकारी बनाए गे हे, जे कि मोला सचमुच पसंद करथे, अउ ओहा सरकार के अपन पहिली नंबर के राष्ट्रीय टीवी केंद्र के दरवाजा भारत म हमर बर खोल दे हे। अउ अब भारत म हमर कार्यक्रम ज्यादा दिखथे भई, भारत म ज्यादा पहुंच बढ़ गे हे। फेर ई केंद्र ऊपर जाए से लोग मन तक पहुंचे के संख्या अब पहिली ले दुगनी हो जाही। अब हमन भारत में 85 करोड़ आबादी तक पहुंच जाहू, अउ हमन 16 भाषा मन में प्रचार करबो। ई कृपा हे। कुछ अउ बतायल चाहूं भई, फेंटन, मिजोरी के एक ठन औरत, जेला विवेक घलोक नइ रिहिस। कुछ 30 बरस पहिली ओ पूरे राष्ट्र ला सुसमाचार देवत रिहिस। भारत म यदि परमेश्वर संग नइ होतिस, काबर कि जब परमेश्वर अनुग्रह करथे, त शैतान ला हारेल पड़थे। परमेश्वर अनुग्रह करथे, शैतान ला तब हारेल पड़थे, ए बात पक्का हे। आमीन। फेर प्रभु यूसुफ ह खाई ले शुरुआत करिस अउ महल तक जा पहुंचिस। ओकर करा मिस्र म सबले ज्यादा अधिकार रिहिस और फराव ला छोड़ के, अउ एमे एक ठन चीज ज्यादा रिहिस ओकर। अब चाहत हों, ये आप समझो, काबर कि ये हमर बर जरूरी है। एक ठन चीज यूसुफ ला समझे होही कि अधिकार शक्तिशाली मन ले मिलथे भई, अउ ओकर संग जे घटे रिहिस, ओकर बाद ओहा सबले बने व्यवहार करिस। मैं कहे हों मैं कि ओकर संग भले जे भी घटे होय, ओहा सबले बने व्यवहार करिस भई। ओकर संग जे भी घटे होय, ओहा फेर भी सबले बने व्यवहार करिस, जानथो? ओहा अउ का करिस? जिहां भी गिस, ओहा लोग मन के भला करिस। जे अपराध ओहा नइ करिस, ओकर बर 13 बरस तक जेल में रहिस। उहां एक ठन बेकर और बटलर ला उहां ले निकालिस, जे बाद में बड़ा आसानी ले ओला भूल गिस भई। मैं बताऊं का, यदि आपके जीवन में मुसीबत है, सबले बने बात होही बने रवैया रखना अउ सबो संग बने व्यवहार करना, जतका हो सके। यदि आप ये दोनों चीज करें, फिर आप ला शैतान बंधन में नहीं रख सकी। आप ह मोला सुने हो? दोबारा मोर से झन कहलाओ। यदि आपके जीवन में बड़ मुसीबत है, तो आप ला अतका करना है कि रवैया बने रखो, बने रवैया रखो, सबो झन संग बने व्यवहार जरूर करो। यदि वैसे करहू, तो शैतान कभो आप ला बांध नहीं पाही। वो वैसने ऐसे नहीं कर सकथे। मोला दानिएल के किताब मन के कहानी पसंद है। सदरक, मेसक अउ अबेदनगो, ओ ददा रे। ओ ददा रे, हर घांव ये कहानी पढ़ के मैं उत्साहित हो जात हूँ, ओकर प्रचार करत हूँ, जैसे एकदम से कमाल हो जाथे। तो आप ला मोर संग धीरज रखे ल होही, काबर कि 1 मिनट में मैं ओकर प्रचार करे वाले हूँ। सबले पहली आप कोनो के मितान मन से ओला जान सकथव, अउ दानियल के बने मितान रहिस, उ लोग मन में सत्यनिष्ठा रहिस, वचन के पालन करे वाले लोग, कहे अनुसार करे वाले, अउ वैसने करे जे सही रहिस, ओला करे के पक्का इरादा रखत रहिस, भले ही ओकर बर ओला कोनो भी मुसीबत काबर नहीं झेले ल पड़ते। काश आज हमर समाज में वैसने लोग दिखतिस। दानियल 3 म अउ हमन शुरू करबो वचन 22 ऊपर। राजा ह आज्ञा दीस कि सब ओला दंडवत करय अउ ओकर मूरत ला अउ ओकर अलावा कोनो दूसर ला दंडवत झन करव। अब सद्रक, मेसक अउ अबेदनगो प्रभु के उपासना करत रहिस। ओह कहिस, "हमन वइसे नइं करबो।" फेर राजा ह कहिस, "अउ कोनो गिर के दंडवत नइं करही, ओला उही धड़ा के धधकत भट्ठा म डाल दे जाही।" अब बस 1 मिनट बर सोचहू, यदि उहां धधकत होए भट्ठा होए अउ ओमे डाले जाए से बचे बर आप ला कोनो मूरत ला दंडवत करना हे, अउ आप ला करना हे मूरत ला दंडवत, त मैं त इही सोचहूं कि हमन घलोक दंडवत करबो, जे कि ओहा करिस। तेकर सेती राजा के आज्ञा दृढ़ रिहिस। मैं वचन 22 पढ़थंव, उ भट्ठा त राजा के दृढ़ आज्ञा होए के कारण अत्यंत धधकाए गे रिहिस। इही कारण जे पुरुष मन ह सद्रक, मेसक अउ अबेदनगो ला उठाइस, उही आग के आंच में जल मरिस। अउ उही धधकत होए भट्ठा के बीच तीन पुरुष सद्रक, मेसक, अबेदनगो बंधे होए फेंक दे गिस। तब नबूकदनेस्सर राजा आश्चर्य होइस, घबरा के उठ खड़े होइस अउ मंत्री ले पूछिस, "का हमन ओ आगी के बीच में तीन ठन पुरुष मन ला बंधे होए नइ डलवाएन?" ओ राजा ला उत्तर दिस, "हव राजा, सच बात त हे।" फेर ओह कहिस, "देखव तो, चार ठन पुरुष आगू के बीच खुले होए टहलत हवय, ओमन ला कुछु हानि भी नइ पहुंचे हे, अउ चौथा पुरुष के स्वरूप ईश्वर के लइका जैसे हे।" फेर प्रभु धधकत भट्ठा म, परमेश्वर भट्ठा म ओकर मन के संग रिहिस, अउ ओकर जे बात मोला पसंद हे कि ई ओकर जीवन के बड़ बुरे बखत रिहिस, उही समय ओकर बंधन घलो खुल गिस। आप सोचत होहू कि आपके जीवन में अतका परेशानी होए के बाद घलो कुछ नहीं होवत हे। कभ-कभार परमेश्वर उही चीज के इस्तेमाल आपके बंधन खोले बर करथे, आप ला आजाद करे बर। वो बंधे होए गिस, आजाद होके ओमन बाहर आइस। आगे का पन्ना में सुसमाचार देहू कि जब बाहर आए, ओकर देह म आग के प्रभाव न रहिस अउ ओकर चुंदी तक नइ झुलसिस। हालेलुया। जानथो, मैं असभ्यता नइ करूं, फेर एक ठन मुद्दा बनिस जे मैं ह कहन चाहूं। पाछू बरस मोर समझ में आइस कि जब मैं अपन गवाही देत रहूं कि मोला बड़ दूषित करे गे रिहिस, मोर ददा ह मोर शोषण करिस, दूषित अउ एक ठन बने स्वीकार्य शब्द है। मैं दुखित रहेंव, हमन दूषित होएन। फिर मैं ह गिन के राय रखेंव, काबर कि मैं जानत रहेंव कतेक नियमित रहिस अउ उ सब कतेक दिन चलिस, उ सब पूरे 5 बरस तक चलिस। मोर ददा ह 200 घांव मोर शोषण करिस। इही हैरान कर देथे कि कइसे इंसान म विवेक जैसे कोनो चीज या जीवन के चिन्ह बच पाही। अउ फेर मैं उबर गेंव अउ मोर म झुलसे के बदबू तक नइ रिहिस। झुलसे के एक छोटा बदबू तक नइ रिहिस भई। चलो, कोनो तो शोर मचाओ भई। मोर म झुलसे के बदबू घलोक नइ रिहिस। मोर डहर देख के अंदाजा लगाओ का, मोर से गोठियाए से घलोक अंदाजा नइ होथे। यदि मैं ह बताए नइ होतेंव, त आप जान नइ पातेव। आप सोचत होहू कि मैं बहुत पढ़े लिखे हूँ, विशेषाधिकारी हूँ, जे जगह तक जीते जी पहुँच गे हूँ। भाई, सच्चाई त कुछ अउ है। मैं कॉलेज जाए ल चाहत रहूँ, फेर मैं कॉलेज नइ जा सकेंव। काबर कि मोला ददा से अलग होके काम करे ल पड़िस। यदि बाहिर निकल के देखभाल करना रहिस, त मोला एकर ऊपर निर्भर नहीं होना रहिस। अउ मोर टीचर ह मोला विनती करिस कि मैं पत्रकारिता के छात्रवृत्ति ऊपर कॉलेज जाऊं। ओला पता रहिस कि मोर में लेखन क्षमता है, फिर मैं नहीं जा सकेंव। त ना मोर करा है लेखन के डिग्री या पत्रकारिता के डिग्री, न मैं ह कोनो सबक पढ़ेंव कि किताब कइसे लिखे जाथे, फिर भी मैं ह अपन 90वीं किताब लिखेंव। मैं कोनो बड़ाई नहीं करत हूँ अपन के, ये परमेश्वर के बड़ाई है। देखो ना, कोनो फर्क नहीं पड़थे कि आप ई बखत कोती हव। यदि आप ह परमेश्वर ला आए दिस, त वो आपके जीवन ला पूरा डहार ले पुनर्निर्माण कर देही। एकर से फर्क नहीं पड़े कि आप ह पहिली का करे हो। यदि आप ह परमेश्वर ला आए दे हो, यदि आप ह अपन रवैया बने रखो, कोनो बर आशीष बने लगो अउ परमेश्वर ला आए दिस, त परमेश्वर सबो कुछ पूरा द पूरा ठीक कर देही, सब कुछ ठीक कर देही परमेश्वर पूरा। ये पूरा जगह कहानी ले भरे हे। शायद वैसने भी होय, जेकर सामने मोर कहानी एक ठन जहन लगय भाई। मैं ह धोखा में नहीं हूँ कि सिर्फ मोर बखत ह कठिन नहीं बीतिस भाई। आप म कतेक संग घलोक हादसा अउ वाकया गुजरत होही भाई, फिर भी परमेश्वर ला आप ऊपर पूरा नाज हे, काबर कि आप ओकर प्रार्थना करे ला आए हो। आज आप ओकर बारे में अउ जाने ल चाहू। ई जबकि दुनिया में बड़ झन, बड़ झन चोट खाए लोग मन, चोट खाए लोग मन कहूँ ऊपर नशा मा खुद डूबत होए दुनिया के हर गलत काम, अउ ओकर बर ये जवाब नहीं है। आप इहाँ हो, जिहाँ पर आप ला जवाब मिलही। फेर प्रभु, मोला इफिसिया पसंद है। अभी हमन अपन पाप ले घिरे रहेन, परमेश्वर ह एकलौता लइका भेजिस हमर बर मरे बर। हव, हमर बर मरे बर। फेर प्रभु ह पाप, गरीबी, शोक के चक्र ला हमर जीवन में चले से रोकिस। अंधेरा में रोशनी चमकिस। मौत जैसे अनुभव ले जीवन के प्रवेश होइस अउ परमेश्वर के आए पर सब बेमानी हो जाथे। पवित्र परमेश्वर के हस्तक्षेप ले का होथे, उ लोग मन ला थोड़किन हौसला दुहू जरूर, जे परमेश्वर के सेवा न करे वाले मन से बिहाव करे हे। एक मिनट बर पौलुस के बात करेन, जे कि आक्रामकता ले मसीही मन ला मारे ल चाहत रिहिस, दर्द देल चाहत रिहिस स्टीफन के पत्थरबाजी, फिर भी उ बड़ आनंदित होए रिहिस। उ बड़ धार्मिक इंसान रिहिस, ओला घमंड के गंभीर समस्या रिहिस, ओला अपन सबो कर्म ऊपर नाज रिहिस, ओकर सामाजिक दल म ओकर पूरा मान रिहिस, अउ ओकर धार्मिकता ऊपर, अउ उ घोड़ा ऊपर सवार रिहिस, जैसे पहिली लोग मन करत रिहिस, अउ उ एक से दूसर कस्बा में जात रिहिस। अचानक परमेश्वर ओला दिखिस अउ ओला घोड़ा ले गिरा दिस, ओला अंधा कर दिस, ओकर ले बात करिस। आप जेकर मयापूर्वक प्रार्थना करथव, तब ओला मालूम नहीं कि का हो जाथे, काबर कि मैं आप ला कुछु बताय ल चाहूँ, परवाह नहीं कि वो कतेक दुष्ट अउ आम होए अउ ई ईश्वर के कतेक भी विरोधी होए, परमेश्वर फेर प्रकट होइस, ओकर जिंदगी एक ठन पवित्र हस्तक्षेप ले बदल जाही। आमीन। फेर प्रभु, मोर ऑफिस ले मोला बताए गिस कि सबले ज्यादा बिनती प्रार्थना आए हे लोग मन द्वारा ओकर प्रियजन के प्रार्थना बर। कल्पना करथव कि लोग मन के दिल बच्चा मन बर तड़पत होही, जेकर से बिहाव होए हे, अउ ओकर ददा अउ दाई, अउ ओकर बहिनी अउ भाई, अउ ओकर मितान बर, जबकि आप जानथव कि परमेश्वर म कतेक संभावना है, फिर भी लोग मन ला दुखी देखथे, अउ आप ओकर तक पहुंच नहीं पाथव, दिल टूट जाथे। फिर आपसे कुछु कहू, प्रभु हे, प्रभु हे, ओकर जे दैवी हस्तक्षेप के प्रार्थना करो। परमेश्वर हमर जीवन में पवित्र हस्तक्षेप करे, जे करे ल सिर्फ आप बर संभव होए। चलो देखथन 2 कुरिन्थियन 7, 5 अउ 6। काबर कि जब हमन मकदूनिया में आयन, तब भी घलोक हमर शरीर ला चैन नहीं मिलिस। अब एला सुनो भई, फिर हमन चारों डहार ले दुख पात रहेन। बाहिर लड़ाई रिहिस, भीतरी भयानक बात रिहिस। फिर प्रभु मोला पसंद है, बताय ल चाहूँ, ऐसे करत रहूँ त इमारत ला मैं चला सकथों भाई। फिर प्रभु दोनों ला शांति दे वाले, उत्साहित करे वाले, उदास ला खुशी दे वाले, तरोताजा करे वाले, आराम दे वाले, उत्साहित अउ तरोताजा खुशी दिस। तीतुस के आय पर उ उदास रिहिस, मन डूबत रिहिस, ओला डर रिहिस, ओमे भय रिहिस, उ निरुत्साहित रिहिस। फेर प्रभु, जानथो का, जब उत्साह चाहत हो, लोग मन उत्साहित नइ करय, त ओकर ऊपर नाराज झन होवो। मैं ह वइसनेच कतेक बरस तक करेंव, मोला उत्साहित होना रिहिस। अइसने हे, लोग मन नइ समझ पाए कि आप ला उत्साहित करना जरूरी है, जब आप ला उत्साहित करल चाही। अउ अतका ही नहीं, वो शायद खुद भी कहिस, "फेर प्रभु, जानथो का, जब उत्साह चाहत हो, लोग मन उत्साह नहीं करे, तो ओकर ऊपर नाराज झन हो।" मैं वइसने कतेक बरस तक करेंव। अउ अतका ही नहीं, वो शायद खुद कहू, कोनो जो उत्साहित होल बैठे होही, बस कोनो रविवार सुबह के गिरजा में आप ला देख के मुस्कुराथे, कहो, "प्रभु के स्तुति।" ऐसे नहीं है, मोला समस्या नहीं जानता, मैं अपन गिरजा वाले सूरत ला लेके कतेक बरस गिरजा जात रहे हूँ भाई। मैं घलोक ऐसे करे रहे परमेश्वर के, प्रभु के स्तुति होए, परमेश्वर के महिमा, यीशु, आमीन, आमीन। अउ कार में बैठ के घर के रद्दा भर डेव ले झगड़त रहे हूँ भाई, जानथो? वो कतका कारगर रहिस। मैं ह परमेश्वर करा जायल सीखे हूँ, प्रभु मैं उत्साहित होल चाहत हूँ, मैं थोड़किन प्रशंसा चाहत हूँ, जे भी जरूरत है सब चाहत हूँ। मैं परमेश्वर करा ले जाहूँ, अउ मोला पारलौकिक तरीका ले दिही, या फिर मोला कोनो इंसान के जरिए दिही, अउ मैं ह डेव से या कोनो मितान ले या एकर से या ओकर से नाराज होए के कोशिश नहीं करे, जब मोला वाहवाही नहीं देथे। मैं बस समस्या ला बदतर बनात रहे। हमन ला अपन जरूरत ला पूरा करे बर लोग मन ला नहीं देखे ल चाहे, हमन ला बस परमेश्वर डहार देखना है। परमेश्वर हमर जो है सारा जरूरत ला पूरा करही हरदम लोग मन के जरिए, फिर ओकर बजाय लोग मन करा जाए बर उ नाराज हो जाथे। ई हफ्ता के अंत कोनो ला आजाद करे बर बहुत काफी है भाई। अपन खुशी बर दूसर को जिम्मेदार ठहराना बंद कराओ। आमीन। फिर प्रभु, परमेश्वर की इच्छा बर उपदेशक जेल में गीस, फिर प्रभु ह एक ठन देवदूत भेजिस और दरवाजा खोल डारिस। जानथो, आशीष में अक्सर मुसीबत घलोक मिले होथे। प्रभु के सेवा म सही करना कभो-कभो मुश्किल हो जाथे अउ सही परिणाम घलोक कभो-कभो नहीं मिलथे। जानथो, सदरक, मेसक अउ अबेदनगो गरम भट्टा में रिहिस। भट्टा धधकत रिहिस, मतलब ओमे आए से पहिली रिहिस। मामला वइसने काफी गरम रिहिस अउ ओहा दंडवत करे से मना करिस, जो कि एक ठन सही चीज रिहिस। पवित्र किताब में कहे गए हे, राजा ह भट्टा ला पहिली ले सात गुना ज्यादा गरम करवाइस। मोर संग सही करत समय अइसनेच मोर जीवन में कतेक मया महसूस करे होही, अउ फेर भी लगत रिहिस कि मैं ही मुसीबत में पहुंचूं। अइसे बखत आइस, त आप का करथो भाई? आप परमेश्वर पर भरोसा रखो कि ओकर हाथ मोर ऊपर है, उ सबो कुछ जानथे। शायद कोनो चीज है जो ओला आपसे करवायल है, एकर पहिली कि आप ला वो मौका दे जाही जेकर जरूरत है। यकीन मानो, यकीन मानो ना मानो भाई, परमेश्वर भट्टा के इस्तेमाल हमर जिंदगी के बंधन खोले म हमेशा करथे। चीज आसानी ले नइ पनपथे। खैर, आपके महान प्रतिक्रिया बर धन्यवाद। वो भट्टा में आजाद होए रिहिस, दहकत होए भट्टा में रिहिस, जब ओला बंधन ले आजाद करे गिस। मोर बात कोनो सुनथे कि नहीं? वो सोफा ऊपर लेटे होए, डोनट खात होए, टीवी नहीं देखत रिहिस, वो भट्टा में आजाद होए रिहिस। वो मॉल में शॉपिंग नहीं करत रिहिस, वो भट्टा में आजाद होए रिहिस। कतेक बरस में मोला समझ आइस कि जेला मैं अपन दुश्मन समझत रहूं, दरअसल उ मोर बड़ मितान निकले। मोर जिंदगी के साउल, मोर जिंदगी के साउल ह मोर साउल ला निकाली। यदि आप बाइबल के साउल ला नहीं जानथव, तो आप वो संदेश बर समय नहीं है भाई। फिर परमेश्वर हमेशा आप ला लोग मन से घेरे नहीं रखही, जे आपके अपेक्षा के अनुसार आपसे व्यवहार करही। कभो कभार ऐसे लोग मन आप ला घेरही, जे आप ला महान नहीं मानथे, फिर आप ला सच्चाई बताही। भले ही हमन कोनो भी दौरा ले गुजरन, समझ लेव कि परमेश्वर करा हमर कल्पना ले ज्यादा बड़े योजना हमर जीवन बर है। हमन ला हमर समस्या अउ जीवन परमेश्वर के पवित्र हस्तक्षेप बर प्रार्थना करे ल चाही। पूरा हफ्ता हमन संबंध सुधारेन, फिर विशेष जोर दे है। दरअसल बुधवार ला ए इलाका के सबो मितान मन अउ सहयोगी मन बर हमर सेवकाई प्रार्थना करही। जानथव, यदि आपके कोनो संबंध नहीं होए तो अकेला हो जाथव। यदि संबंध बिगड़ गे है अउ आप दुखी हो अउ हमन ला संबंध के जरूरत है, फेर ई एहतियात बरतना जरूरी है। उ सही समय होए, स्वस्थ बने संबंध होए, संतुलित संबंध होए। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।